बाटे इनका कृति के अभियो तक लंका निशान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के। विश्वकर्मा बाबा के अजूबे निराला खेल हो। महिमा से इनका चलेला बस गाड़ी और रेल हो। विश्वकर्मा बाबा के अजूबे निराला खेल हो। महिमा से इनका चलेला बस गाड़ी और रेल हो। इनके कृपा से अंबर में इनके कृपा से अंबर में उड़त विमान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के। सितंबर के दीना होला इनकर पूजनवा। भक्ति के भाव में ही करेला लोग भजनवा। 17 सितंबर के दीना होला इनकर पूजनवा। भक्ति के भाव में ही करेला लोग भजनवा। पूजा के थाली लेके लोगवा पूजा के थाली लेके लोगवा